Welcome to Time News Studios. You are watching 2 p.m. Bulletin. सुप्रीम कोर्ट नव मई जे 8 केसिस में पीटीआई बानीअ जी ज़मानत मंज़ूर करे वरिती, आज़ादु करण जो हुकुम। चीफ जस्टिस याया फरजी जी सरबराही में 3 रुकनी बेंच पीटीआई बानीअ जी ज़मानत बाबति अपीलुनि ते ॿुधणी हलाई। ॿुधणीअ खां अॻु अपीलूं ॿुधंदड़ बेंच तब्दील कई वई। बेंच में जस्टिस मियां गुल हसन औरंगज़ेब जी जाइ ते जस्टिस हसन अज़हर रिज़वीअ खे शामिलु कयो वियो। चीफ जस्टिस याया फरजी स्पेशल प्रोसिक्यूटर ज़ुल्फ़िकार नक़वीअ खां सवाल कयो त पीटीआई बानी जे ख़िलाफ़ कहिड़ियूं शाहिदियूं आहिनि। प्रोसिक्यूटर ज़ुल्फ़िकार नक़वी चयो त पीटीआई बानी समूरनि केसिस में मरकज़ी किरदारु आहे। 3 शाहिदनि जा बयान सबूत तौरु पेश कया आहिनि। चीफ जस्टिस याया फरजी चयो त सुप्रीम कोर्ट मेरिट ते ऑब्ज़र्वेशन ॾिनी त ट्रायल मुतासिर थींदो, शाहिदियूं ट्रायल कोर्ट में साबित थींदियूं। जस्टिस हसन अज़हर रिज़वी चयो त वाक़िबात गिरफ़्तारीअ ताईं जवाबदार 2 महीननि ताईं ज़मानत ते हो। छा 2 महीननि जो अरसो पुलिस खे जांच लाइ घणो न हो? ब्रसल्स में फील्ड मार्शल आसिम मुनीर पीटीआई या पीटीआई बानी बाबति का बि ॻाल्हि न कई, नई कंहिं माफ़ीअ जो ज़िक्र कयो। 9 मई रुॻो फ़ौज जो न पर सॼे क़ौम जो केस आहे। 9 मई वारनि सहूलियतकारनि ऐं मनसूबो ठाहींदड़नि खे कानून मूजिबि जवाबदेह हुअणु घुरिजे। DGISPR जूं इस्लामाबाद में तक़रीब खे ख़िताब करण बैदि सहाफ़ियुनि सां ॻाल्हियूं। DGISPR चयो त ब्रसल्स में आर्मी चीफ का बि सियासी ॻाल्हि न कई। तक़रीब में सभई माण्हू मौजूदु हुआ। फील्ड मार्शल सां माण्हुनि तस्वीरूं कढायूं। सुहेल वड़ाइच ज़ाती फ़ाइदे लाइ हथ ठोकी कहाणी घड़ी। ख़बर छापण खां अॻु इदारे खे ज़िमेवारीअ जो सबूत ॾियणु घुरिजे हा। फ़ौज जो 9 मई ते मौक़िफ़ पहिरें ॾींहं खां ई हिकु आहे त मुलविस हर किरदार खे जवाबु ॾियणो पवंदो। पाकिस्तान ऐं चीन जे परॾेही वज़ीरनि विच में स्ट्रेटेजिक डायलॉग जो 6हों दौरु ॿितरफ़ो ऐं आलमी सतह ते सहकार जारी रखण ते इतफ़ाक़। चीनी परॾेही वज़ीर वांग यी ऐं इसहाक़ डार जी सरबराही में ॿिन्ही मुल्कनि जे लाॻापनि जो जाइज़ो वरितो वियो। सीपेक, वापार, मुआशी सहकार, अवामी राब्तनि ऐं ॿियनि शोबनि में सहकार ते तफ़सीली ॻाल्हियूं। चीन जे परॾेही वज़ीर वांग यी चयो आहे त पाकिस्तान खे एतमाद जोॻो इतिहादी सम्झूं था। सीपेक जे तामीर ऐं तरक़ीअ लाइ पुरज़म आहियूं। ज़राअत ऐं कोयले जे खाणनि वारनि शोबे में सहकार वधीक वधाईंदासीं। सिक्योरिटी ऐं इलाइक़ाई अमन लाइ सहकार वधाईंदासीं। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार चयो त पाकिस्तान ऐं चीन जी दोस्ती मज़बूत बुनियादनि ते क़ाइमु आहे। ख़िते जे अमुन ऐं ख़ुशहालीअ लाइ गॾिजी कमु करण लाइ पुरज़म आहियूं। मुख़्तलिफ़ फोरम्स ते हिक ॿिए जी हिमायत जारी रखंदासीं। पाकिस्तान समूरनि मुल्कनि सां बराबरीअ जे बुनियादनि ते लाॻापा चाहे थो। चीन पाकिस्तान जो स्ट्रेटेजिक पार्टनर आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो PP चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी सां फ़ोन ते राब्तो। बरसाति ऐं ॿोॾ जे हंगामी सूरतहाल खे मुंहुं ॾियण लाइ सिंध हुकूमत खे हर क़िस्म जी मदद जी आछ। वज़ीर आज़म जी NDMA खे सिंध हुकूमत सां राब्ते में रहण जी हिदायत। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त PDMA खे हर क़िस्म जी मदद ऐं माण्हुनि खे इम्कानी ख़तरनि जी ॼाण ॾिनी वञे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो ख़ालिद मक़बूल सिद्दीकी सां बि फ़ोन ते राब्तो। जमायत इस्लामी जे अमीर हाफ़िज़ नईमुर रहमान सां बि राब्तो। KP में थियल नुक़साननि ऐं इमदादी सरगर्मियुनि ते ख़्यालनि जी ॾे वठि। सिंध में ईंदड़ 24 कलाकनि दौरान तेज़ बरसाति जी अॻकथी। शहरी ॿोॾ जो बि ख़दशो। कराचीअ में अॼु ॿिए ॾींहुं बि तालीमी इदारा बंदि। कराची में बरसाति दौरान 2 ॾींहंनि अंदरि मुख़्तलिफ़ हादसनि में 19 ॼणा फ़ौत थी चुका। नाथा खान वारे इलाइक़े में करंट लॻण सबबि ॿाहिरि फ़ौत। के इलेक्ट्रिक जे CEO ऐं ॿियनि अख़्तियारनि ख़िलाफ़ केस दाख़िल। फ़ौत थी वियल 10 वरनि जे सुल्तान ऐं 20 वरनि जे सिराज जे पीउ जी फ़रियाद ते शाह फैसल कॉलोनी थाणे ते केस दाख़िल कयो वियो। केस में ग़फ़लत ऐं लापरवाही जा कलम शामिल। कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में ॿिए ॾींहुं बि बिजली बहाल न थी सघी। तरबेला डैम भरिजी वियो। डैम जी सतह 1550 फुट ते अची वई। गुड्डू ऐं सखर बिराजिस वटि विचोले दर्जे जी ॿोॾ डिक्लेयर।
गुड्डू बैराज वटि पाणी वहकरा 4,48,126 क्यूसेक ते पहुची विया। सखर बैराज वटि पाणी वहकरा 3,63,519 क्यूसेक रिकॉर्ड। कोटड़ी बैराज वटि बि वहकरा वधी 1,29,151 क्यूसेक ते पहुची विया। सखर बैराज में ॿोॾ बावजूद कंबर शहदादकोट ज़िले में पाणीअ जी खोट बरक़रार। बहराम भरिसां टांवरी शाख, मस्तोई शाख ऐं सुवारो शाख जे आबादगारनि जो कंबर शहदादकोट रोड ते शामियाना लॻाए धरणो, ट्रैफ़िक मुअतल। पाणी ॾियो जा उभडारींदड़ नारा। आबादगारनि जो चवणु आहे त दरिया में ॿोॾ वारी सूरतहाल हुजण बावजूद कंबर शहदादकोट ज़िले जे शाखुनि में वारी उॾामी रही आहे। पाणी खोट सबबि बेजारो सुकी सड़ी रहियो आहे।